नमस्ते जी महाराज, केह् हाल चाल ऐ? सब ठीक ओ? बज्जी गे न रातीं दे 9 ते अस आई गे अपना प्रोग्राम लेइयै, खबरें दी खबर, इक नमां एपिसोड। कल असें बाबा मेईमल दे बारे च दस्सेआ हा कि डोरी डगेर च ते पलेल दे बिच जेह्ड़ी उं'दे स्थान ने, उत्थै काफी संख्या च लोक जेह्ड़े न, जंदे न और उ'नेंगी मनदे बी हैन। खास करियै उप्पल बरादरी दे कुल देवता न ते उप्पलें दे मते सारे मैसेज न। सारे लोकें प्रोग्राम गी अच्छा लाइक कीते दा, शेयर बी कीता, कमेंट्स बी कीते। और तुं'दा सारें दा साथ चाहिदा। डोगरी दा प्रोग्राम ऐ साढ़ा, अपनी मातृभाशा दा। ते एह्दे च अस कोशिश करने आं कि डुग्गर दे जिन्ने बी म्हान साढ़े क्रांतिवीर हैन, जि'नें हक न्याय आस्तै अपना बलिदान दित्ते दा, उ'नेंगी बी याद करचै, नमीं पीढ़ी गी बी पता लग्गै कि एह् बी कोई साढ़े इत्थूं दे सपूत ऐ हे। मते सारे लोकें गी नेईं पता होंदा। बिच केई कमेंट्स आए दे न कि असें पैह्ली बारी पता लग्गेआ कि बाबा मेईमल दा बी देवस्थान डोरी डगेर च ऐ, पलेल च ऐ, जि'नें किसानें दी रक्षा आस्तै, किसानें दे हक आस्तै अपना बलिदान उं'दे जगीरदारें कन्नै लड़ियै दित्ता हा, जेह्ड़े सामंतीवादी हे, जेह्ड़े फसलां किट्ठियां करियै लेई जंदे हे, जोर जबरन जुल्म करदे हे, उं'दे खलाफ उ'नें बलिदान दित्ता हा। ते साथियो, अग्गें चलने आं, अज्ज प्रोग्राम शुरू करने आं। जेह्ड़े साढ़े लेखक, गायक न, उं'दे जेह्ड़ियां साढ़े कोल रचना आई दियां। काका दमालिया होर न, ओम प्रकाश शर्मा कठुए आह्ले, उं'दा इक गीत ऐ, "जे मेरे कोल मेरा बी प्यार होंदा, जे मेरे कोल मेरा बी प्यार होंदा।" बहुत अच्छा गीत लिखे दा उ'नें, और सुनो तुस, बड़ा मजेदार कंपोज होए दा जी। प्यार औंदा तां चपासे गेई फुल्लें दा शंगार होंदा। डुब्बी डुब्बी हीरखें च बातां करदे, जागी जागी अस फ्ही रातां कटदे। नींदरै दा मिगी बी खमार होंदा, तां चपासे गेई फुल्लें दा शंगार औंदा। अप्पूं बिच्चें दौनें दी प्याली औंदी, हर रात मेरी बी देआली औंदी, हर दिन मेरा फ्ही प्यार औंदा। तां चपासे गेई फुल्लें दा शंगार होंदा। फुल्लें ने सजांदा में बत्तां तेरियां, हर पासै औंदियां फ्ही गल्लां मेरियां। प्यार गी निं मीने दा बचार औंदा। जे मेरे कोल मेरा बी प्यार होंदा, तां चपासे गेई फुल्लें दा शंगार होंदा। ओह्दे बाद च साढ़ी जम्मू दियां आशा केसर होर, भाख दियां मास्टर आखी सकदे ओ तुस, बहुत अच्छा गांदियां न। और उं'दी इक भाख ऐ कि जम्मू दे राजेआ, जम्मू दी शान साढ़ी गुलाब सिंह, महाराजा गुलाब सिंह जी, उं'दे पर इक भाख गाई दी उ'नें इक कार्यक्रम दे बिच। एह् तुस सुनो, बड़ी मजेदार भाख ऐ और उं'दा गाने दा अपना स्टाइल ऐ। और भाख साढ़ी डोगरी फोक सांग ऐ, मती सारी नमीं पीढ़ी गी एह् बी निं पता होना साढ़े फोक सांग केह् न। अस कोशिश करने आं कि अपने जेह्ड़े लोक गीत न, उं'दे बारे च बी लक्खेआ जा, लोकें तगर पुज्जेआ जा, नमीं पीढ़ी गी पता लग्गै। भाखां साढ़ियां डुग्गर दियां बड़ियां मशहूर जेह्ड़ा लोक गीत न साढ़े, और इसी मती सारी अपने शैली कन्नै गाया जंदा ऐ। प्हाड़ें च बक्खरियां, मैदानी इलाके च थोह्ड़ा थोह्ड़ा फर्क हर जगह पर आंदा, और हर बंदा अपने तरीके कन्नै गांदा। और जिसलै गा दे होंदे न, जिसलै पूरा ग्रुप बेहियै ग्राएं च भाखां गांदे न, ते बड़ी दूर तक अवाज जंदी और बड़ा मजा बी आंदा। ते मते सारे लोक न जि'नें अजें बी इस परंपरा गी जींदा रक्खे दा ऐ। ते आशा केसर होर उं'दे चा न इक साढ़ियां, जेह्ड़ियां जित्थै बी कुतै मौका लगदा ते भाखें गी जीवत रक्खने च उं'दा पूरा योगदान ऐ। एह् सुनो तुस भाख, बड़ी मजेदार ऐ और बड़ा मजा आग तुसें गी सुनियै। जम्मुऐ दी शान साढ़े गुलाब सिंह राजा जी। जम्मुऐ दी शान साढ़े गुलाब सिंह राजा जी। चमन लाल चमन होर, जि'यां में तुसें प्रोग्राम च दस्सेआ कल कि नूंह् पुत्तरें चाढ़ेआ मूंह् ते लाड़ी बी रुस्सी दी। नूंह् पुत्तरें चाढ़ेआ मूंह् ते लाड़ी बी रुस्सी दी, बडले दे बज्जी गे 9 ते अजें बी सुत्ती दी। ओह् बड़ी मजेदार इ'नें इक रचना लिखी दी ऐ, एह् सुनो तुस, बड़ी मजेदार ऐ। एह् हर घर दी इ'यै लेई क्हानी गै कि नूंहें पुत्तरें चाढ़े दा मूंह् ते लाड़ी बी ऐ रुस्सी दी, बडले दे बज्जी गे 9 ते अजें बी ऐ सुत्ती दी। एह् सुनो तुस, चमन लाल चमन हुंदी, बहुत अच्छी ऐ। इक गीत अर्ज ऐ। नूंहें पुत्तरें चाढ़े मूंह्, लाड़ी बी रुस्सी दी। बडले दे बज्जी गे 9, अजें बी सुत्ती दी। ओ बडले दे बज्जी गे 9, अजें बी सुत्ती दी। भुक्खे भाने ध्याड़ी बी निं ओ लगदी ऐ। जेकर आखां उट्ठ ते अग्गूं लड़दी ऐ। ओ भुक्खे भाने ध्याड़ी निं ओ लगदी ऐ। जेकर आखां उट्ठ ते अग्गूं लड़दी ऐ। ओ लड़ाई छड़ी ऐ पेदी घर च रुट्टी दी। बडले दे बज्जी गे 9, अजें बी सुत्ती दी। ओ बिन मतलब दे गरजै बेलना दसदी ऐ। दिक्खियै तमाशा दुनिया हसदी ऐ। ओ बिन मतलब दे गरजै बेलना दसदी ऐ। दिक्खियै तमाशा दुनिया हसदी ऐ। समझ निं औंदी नाड़ी अति की पुट्टी दी। बडले दे बज्जी गे 9, अजें बी सुत्ती दी। केईं बारी में सौह्रे जाई सनाया हा, उ'नें बी उल्टा इस गल्ला दा हासा पाया हा। केईं बारी में सौह्रे जाई सनाया हा, उ'नें बी उल्टा इस गल्ला दा हासा पाया हा। ओ डाढा पेई गेआ फाह्, ओए किस्मत खुट्टी गेई। बडले दे बज्जी गे 9, अजें बी सुत्ती दी। दड़ सड़ा में बट्टी दिन गुजारना, चमन होआ बेबस होए टंडा साड़ना। दाड़ छड़ा में बट्टी दिन गुजारना। चमन होआ बेबस होए टंडा साड़ना। भन्नेआ केईं बारी नक्क उस देइयै मुक्की दी। बडले दे बज्जी गे 9, अजें बी सुत्ती दी। नूहें पुत्तरें चाढ़े मूंह्, लाड़ी बी रुस्सी दी। बडले दे बज्जी गे 9, अजें बी सुत्ती दी। ओ बडले दे बज्जी गे 9, अजें बी सुत्ती दी। जै डुग्गर, जै डोगरी। ओह्दे बाद च राकेश मायूस होर बहुत अच्छा लिखदे न। इक डोगरी बाल गीत लिखे दा इ'नें, "असें निं पढ़ना, असें बांटे खेढने, स्टापू खेढना, असें निं पढ़ना।" और बहुत अच्छा ऐ, और कंपोज AI कन्नै होए दा, बड़ा मजेदार ऐ। तो सुनो गीत एह्कड़ा राकेश मायूस हुंदा। बिल्लू खेढे बंटे, रानू खेढे स्टापू, लेई कताबां बेही जाओ, झिड़कां मारे बापू। असें नेईं ओ पढ़ना, असें नेईं ओ पढ़ना, नेईं ओ पढ़ना। मम्मी आखे रुट्टी खाए, तौले तौले ट्यूशन गी जाएआं, मेले तले खोली जाएआं, मैडम थमां मार नेईं खाया। बिल्लू गी लोऽ औंदी साफ तले, रानो लांदी मेले तले। असें नेईं ओ पढ़ना, असें नेईं ओ पढ़ना, नेईं ओ पढ़ना। रानो तू कंघी करवाई लेई, बिल्लू तू रुट्टी खाई ले। रानो दादी कन्नै तू मंदिर जाया, मेरे लेई शैम्पू ले आया। साबन दिंदी रानो गी ते बिल्लू गी दिंदी शैम्पू। असें नेईं ओ पढ़ना, असें नेईं ओ पढ़ना, नेईं ओ पढ़ना। कापियां ते अक्खरां कताबां बिल्लू कि'यां सांभे, रानो तू चुक्की लेआ, बिल्लू गी स्कूल छोड़ी आया। सारे कम्म रानो गी न लांदे, बिंद नेईं लाडू लांदे। असें नेईं ओ पढ़ना, असें नेईं ओ पढ़ना, नेईं ओ पढ़ना। ते साथियो, खबरें दी खबर प्रोग्राम ऐ, ते अज्ज कोई खबरां बी दो तुं'दे कन्नै सांझियां करने आं। इक ते बाबा अमरनाथ यात्रा 2 तरीक शुरू होनी ऐ। अज्ज टोकन थ्होने हे रिवर फ्रंट, तवी रिवर फ्रंट दे कंढे। थोह्ड़ा जेहा म्हौल ज्यादा खराब होआ, उत्थै भगदड़ बी मची और टोकन सवेरे सवेरे बड़ी जनता आई गेदी, शरधालु बाह्रा बड़े ज्यादा पुज्जे दे न। ते उं'दा रौह्ने सौह्ने दा अरेंजमैंट ते अजें ते 2 तरीक गै शुरू करना ने। केई जगह कैंपें च शरधालु पुज्जी बी गेदे न, पर मते सारे शरधालु जेह्ड़े न अज्ज ओह् पैह्ले दिन गै दरबदर होए। इस बक्खी बी सरकार गी ध्यान थोह्ड़ा देना चाहिदा, एडमिनिस्ट्रेशन गी, कि बड़ी दूरा लोक आंदे न चाऽ कन्नै बाबा अमरनाथ दी यात्रा पर। ओह्दे बाद च ना इक साढ़े जम्मू च इक होर मुद्दा चला दा, बैकडोर अपॉइंटमेंट्स, आउटसोर्सिंग कंपनी कन्नै थ्रू। एह् केह् सिस्टम ऐ? बीजेपी, पीडीपी, एनसी पर रोप ला दी ऐ। कांग्रेस चुप ऐ, क्योंकि सरकार च बोली गै नहीं सकदी। मंत्री पद भाएं नहीं ऐ कोल, लेकिन जो सरकार करेगी, बोलना कि'यां, विरोध कि'यां करना, सरकार च शामिल। बैकडोर अपॉइंटमेंट्स दा मुद्दा बड़ा बड्डा ऐ। इसी हर विपक्षी पार्टी जेह्ड़ी ऐ ना, ओह् चुक्का दियां न, जेह्ड़ियां सरकार च शामिल नहीं हैन, और सरकार गी एह्दे पर जवाब बी देना चाहिदा। तर्क वितर्क बक्खरे बक्खरे आवा दे न, लेकिन आउटसोर्सिंग एजेंसियां जेह्ड़ियां न, उं'दा बी बड़ा तकड़ा मक्कड़ जाल ऐ। इत्थै बेरोजगारी दी दर इन्नी ऐ कि पुच्छो मत। बच्चे पढ़े दे घर बैठे दे न, बेह्ले, कुतै नौकरी नहीं लब्भा दी। इत्थै आउटसोर्सिंग एजेंसियें दे थ्रू कम्म चला दा। सरकार गै आउटसोर्स होई दी ऐ, मिगी लग्गा दा। कम्म कुसै दे नहीं होआ दे हैन। जनता सारी त्रस्त होई दी ऐ। जिस मर्जी बक्खी जाओ तुस, लोक परेशान। हून सरकार गै एह्दे पर जवाब देऐ स्हेई तरीके कन्नै कि केह् होआ दा, केह् नेईं होआ दा। नेईं ते स्पोर्ट्स काउंसल कोला लेइयै जेह्ड़ा मर्जी डिपार्टमेंट दिक्खी लैओ, हर जगह कोई ना कोई स्यापा पेदा गै। नौकरियां है निं, और सरकार चुप। मैनिफेस्टो च हा कि इन्नियां नौकरियां देनियां, आउटसोर्स करियै देनियां न तुसें। एह्डियां बैकडोर अपॉइंटमेंट्स ने, अगर कोई आरोप लग्गा दे न ते कुतै ना कुतै ते गड़बड़ जाला जरूर ऐ। एह्दे पर बी ध्यान देना चाहिदा, जवाब देओ एह्दे पर भाई तुस। लीडरें दे बयान जेह्ड़े न, ओह् बक्खरे बक्खरे, गल्ल बक्खरी ऐ। आम जनता गी बी पता लग्गना चाहिदा कि आखिर होआ दा केह् ऐ। हून चलने आं अपनी बरादरी कोल, अपने टब्बर कोल, जेह्ड़े सानूं बूस्टर डोज दिंदे न, कमेंट्स करदे न, लाइक करदे न, शेयर करदे न। बलदेव राज होर ने, बालकृष्ण होर ने, डाक्टर रामपाल शर्मा गलक रामकोट आह्ले न, दर्शन लाल सलोत्रा ने, ब्यासपुर प्रहलाद दी पूरी टीम ऐ, मिल्खी राम होर ने, बाबू राम होर ने, जनक राज गुप्ता न, धारिका सलोत्रा, अशोक सलोत्रा, गिरधारी सलोत्रा, अजय डब, रिंकू डब, मदन डब, शोका करियाने आह्ला, सुरेंद्र हलवाई, एह् सारे ब्यासपुर प्रहलाद दी टीम ऐ। एह् सारे जेह्ड़े प्रोग्राम दिखदे न, आखदे जय डुग्गर, जय डोगरी और बाबा मेई मल दी बी जय। और प्रोग्राम कल जेह्ड़ा दिक्खेआ, बड़ा अच्छा। गुलशन भारद्वाज बीएसएफ तो रिटायर्ड अधिकारी न, ओह् बी आखा दे न कि रीटा खड़ेयाल हुंदा गीत बड़ा अच्छा लग्गेआ, सुषमा हुंदी कविता बी बड़ी अच्छी लग्गी, काका दमालिया हुंदा ते दमाल दमाल हर जगह गै, हर बंदा उं'दी तारीफ करदा। कैप्टन मान सिंह चौहान होर न, ओह् बी लिखा दे न कि बड़ा अच्छा लग्गेआ प्रोग्राम और जय बाबा मेई मल दी, तुसें उं'दी क्हानी सनाई, मते सारे लोकें गी नेईं हा पता। और स्हेई गल्ल ऐ, मते सारे लोकें सानूं कमेंट कीते कि असें पैह्ली बारी सुनेआ। ओह्दे बाद च शक्ति दादा होर ने एह् लिखा दे न कि तुस साढ़े डुग्गर दे म्हान वीरें दे बारे च, सपूतें दे बारे च दस्सा दे ओ, ते डुग्गर प्रदेश आस्तै बड़ी बड्डी गल्ल ऐ और तुस अच्छा कम्म करा दे, तुं'दा मता मता धन्नवाद महाराज। किरण प्रभा होर ने ओह् लिखा दे, रचनाएं सारें दियां बधिया हियां और बाबा मेई मल दी जय और कन्नै डोगरी दा प्रोग्राम बड़ा अच्छा लग्गा दा और जिन्नियां रचनां ही कल बड़ियां शैल। और रीटा हुंदी बड़ी तारीफ होआ दी कि गंडोले च बेहियै गीत जेह्ड़ा गाए दा गोपाल कृष्ण कोमल हुंदा लिखे दा, बड़ा अच्छा गीत हा ओह् बी। ओह्दे बाद शमशेर चंद अंतल होर न, ओह् लिखा दे, डोगरा विरासत गी तुसें जिंदा रक्खे दा, तुं'दा मता धन्नवाद जी। अस कोशिश करने आं कि जिन्ना साढ़े कोला होई सके। ओह्दे बाद च डाक्टर ज्ञान सिंह हुंदा गीत बी बड़ा बधिया, ओह् आखा दे लग्गेआ। ओह्दे बाद च अमित उप्पल ने, ओह् आखा दे, समुदाय निं ऐ, बिरादरी ऐ। बिल्कुल जी, बिरादरी ऐ, उप्पल बिरादरी। निकली औना समुदाय एह्दे च, थोह्ड़ा गुस्ताखी माफ। ओह्दे बाद च ओह् लिखा दे न कि तुस अच्छा कम्म करा दे ओ, तुं'दा मता धन्नवाद। रजिंदर सिंह होर न, ओह् आखा दे, ज्ञान सिंह होर जेह्ड़े न, जम्मू यूनिवर्सिटी च होंदे हे, नौकरी करदे हे, हीरानगर दे रौह्ने आह्ले न, इं'दे बारे च बी कुतै पूरा, बिल्कुल जी, अस इं'दे पर बी इक प्रोग्राम पूरा करगे। ओह्दे बाद च राजेश शर्मा होर न, ओह् आखा दे, इन्नी उम्र होई गेई, मिगी नांऽ नेईं ही सुने दा बाबा मेई मल हुंदा, हून पता लग्गेआ। में दस्सेआ ना, मते सारे लोक हे जेह्ड़े, अनुराधा परमजीत वर्मा, दविंदर सिंह, प्रीतम लाल, चमन लाल, बिशन लाल उप्पल, बिल्ला बाई, सुनील शर्मा, जयपाल, एह् सब लिखा दे। इक ते 2 साल चैनल दे पूरा होने पर तुसें गी बधाई हो, दूआ बाबा मेई मल दा तुसें बारे दस्सेआ, बड़ा अच्छा लग्गेआ ते रचना सारें दियां बहुत अच्छियां लग्गियां। अमन शर्मा होर न, वीर सिंह ठाकुर न, राकेश कुमार न, विक्रम शर्मा न, हिना महाजन न, जेह्ड़ी जम्मू दी चिड़ी आह्ला जेह्ड़ा कंसैप्ट ऐ उं'दा, बड़ा अच्छा ओह् बी। सनी नागरा न, रवि कुमार न, गुलशन कुमार होर न, कुलदीप शर्मा, पी के शर्मा, काका राजपूत, कुलराज सिंह, बलविंदर कुमार, श्याम लाल, राजेश उप्पल, सूर्य प्रकाश, चंद्र रमेश, सोहन लाल, विकास गुप्ता, ओह् सब लिखा दे न कि जय डुग्गर, जय डोगरी, प्रोग्राम बड़ा अच्छा लग्गेआ और रचना सारें दियां बड़ियां अच्छियां हियां। और बाबा मेई मल दा तुसें दस्सेआ, ओह् बी बड़ा अच्छा, ते जय बाबा मेई मल दी। गणेश शर्मा होर लिखा दे न कि पूरा सच्च दस्सो, क्हानी पूरी दस्सो, अगर नेईं पता ते रिसर्च करी लैओ। असें जो गणेश जी थोह्ड़ा जेहा लग्गेआ आइडिया, असें द'ऊं त्र'ऊं उप्पल बरादरी दे लोकें कन्नै बी गल्ल कीती, असें सारा इक जोड़ियै ते इक क्रक्स तुं'दे अग्गें रक्खेआ ऐ। अगर एह्दे अलावा तुं'दे कोल कोई डिटेल ऐ, तुस भेजो, अस प्रोग्राम च उ'नेंगी बी शामिल करगे। असें जिसलै प्रोग्राम कीता, उसलै बी आखेआ कि मते सारे प्रसंग होंदे न जेह्ड़े साढ़े जेह्ड़े पराने महान क्रांतिकार सपूत न, डुग्गर प्रदेश दे वीर न जेह्ड़े, कुछ चीजां होंदियां जेह्ड़ियां मिस होंदियां न। अगर तुं'दे कोल कोई डिटेल ऐ, तुस भेजो, अस अपने प्रोग्राम च उसी बी जरूर शामिल करियै दसगे। तुं'दा मता मता धन्नवाद। ओह्दे बाद च रामपाल डोगरा होर न, ओह् लिखा दे, बड़ा अच्छा शो लग्गेआ जी थुआढ़ा। पंकज शर्मा उप्पल होर न, बोला दे, जय बाबा मेई मल दी। ओह्दे बाद च सुशील शर्मा न, कस्तूरी लाल न, विक्की उप्पल न, अजय उप्पल न, शैम्पू बाबा न, बाबू राम होर न, राज शर्मा उप्पल न, रामपाल मनेयाल शर्मा न, ओह्दे बाद मनजीत शर्मा न, अमित उप्पल, रिंकू शर्मा, संजीव उप्पल, ओह्दे बाद च दीपक उप्पल, रोमी उप्पल, सतीश शर्मा, सुनील उप्पल, गुलबदन सिंह, ओह्दे बाद च दौलत शर्मा, राकेश शर्मा, प्रवीण शर्मा उप्पल, मंगा राम, विक्रम उप्पल, बीना शर्मा, अश्विनी, तरसेम लाल, अश्विनी कुमार होर, दर्शन शर्मा, गणेश दास, अजय कुमार होर, सब लिखा दे, जय बाबा मेई मल दी, प्रोग्राम बड़ा अच्छा लग्गेआ, तुसें उं'दे बारे च बी दस्सेआ। और दूआ रचना सारे कवियें दी शैल लग्गियां, प्रोग्राम बड़ा अच्छा हा। और डोगरी भाशा च प्रोग्राम जेह्ड़ा सानूं शैल लगदा ऐ, तुस इसी शेयर करो, ज्यादा कोला ज्यादा इसी शेयर करा करो ते लाइक करा करो। ओह्दे बाद च अजीत कुमार होर न, शर्मा शर्मा होर न, राकेश शर्मा न, विक्की कुमार होर न, सुनील शर्मा न, जयपाल होर न, ओह्दे बाद च गणेश उप्पल होर न, ओह्दे बाद च अंग्रेज उप्पल होर न, गुलशन शर्मा न, सुरेश कुमार न, चंद्रपाल, विनोद शर्मा, गोविंद बंदना, सरोज शर्मा, ओह्दे बाद च हैप्पी शर्मा उप्पल न, विजय बराल होर न, रविंदर सिंह होर न, गणेश गणेश होर न, राजेंद्र लंगर, रजत शर्मा, हिमानी शर्मा, राजेंद्र कुमार, जगदीश सिंह, जतिंद्र कुमार, महिंदर सैमसन, गुरदास राधे, चैन कुमार शर्मा। सब लेखा एह् 2 साल चैनल पूरा होना जी, तुसें मती मती बधाई। और बाबा महिमल दी बी जै, तुसें उं'दा प्रोग्राम दस्सेआ और रचना सारे कवियें दी बड़ी अच्छियां लग्गियां। राजेश शर्मा होर न, के आर कुंडल होर न, जरनैल ठाकुर न, सोनू शर्मा न, राकेश शर्मा न, गुलशन कुमार, कस्तूरी लाल, अमित सिंह भाऊ होर लिखा दे न, जै डुग्गर, जै डोगरी, जै बाबा महिमल दी। प्रोग्राम बड़ा अच्छा लग्गेआ तुं'दा और जिन्नियां बी रचना कवियें दियां बड़ियां अच्छियां लग्गियां। तो साथियो, कल फ्ही मिलगे इक नमें एपिसोड च। प्रोग्राम गी तुसें पूरा दिक्खेआ, लाइक करेओ, शेयर करेओ और कमेंट्स जरूर करेओ। ज्यादा कोला ज्यादा शेयर करा करो, जिन्ने तुस कमेंट्स करदे ओ, लाइक करदे ओ, इन्ना गै फेसबुक पर शेयर करो ते प्रोग्राम बड़ी दूर पुज्जी जंदा। कल फ्ही मिलगे इक नमें एपिसोड च। जै डुग्गर, जै डोगरी, जै माता दी।